अस्सलाम वालेकुम नाज़रीन। डिबेट में भली कार मायावा जी मेज़बान साइमा बाब। डिबेट में गुफ्तगू कंदासीं अमरीका ऐरान के विच में ॻाल्हियूं हिकु भेरो ॿीहर शुरू थियण के हवाले से कुछ सिग्नल साम्हूं अचनि पिया। इन सिलसिले में फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर तेहरान जो दौरो कयो, वहीं उते आला क़यादत सां मुलाक़ात की आहे। इन खां अलावा अॼु वाइट हाउस पारां तस्दीक कई वई आहे त हिन वक़्त ताईं अमरीका ऐं ईरान के विच में बाज़ाब्ता तौर ते ॻाल्हियूं शुरू न थियूं आहिनि। तंहिंजे बावजूद बि जेके सालिस मुल्क आहिनि उहे भरपूर कोशिशूं करे रहिया आहिनि। इन खां अलावा ईरान पारां रद्दअमल साम्हूं आयो आहे मुआशी पाबंदियुनि खां पोइ। हिन वक़्त ईरानी सदर जो चवणु आहे त अमरीका तरफ़ां जेके मुआशी पाबंदियूं आहिनि उहा रियासती ऐं मुआशी दहशतगर्दी आहे। गॾियल क़ौमुनि खे इन जो नोटिस वठणु घुरिजे। अमरीका ईरान जे विच में हिन वक़्त ताईं ॻाल्हियुनि जे हवाले सां जेके सालिस मुल्क आहिनि उन जूं कोशिशूं कहिड़े मरहले ताईं पहुतियूं आहिनि। एक्सपेक्टेड आहे त कुझु ॾींहंनि में ॻाल्हियुनि जो जेको दौरु आहे उहो शुरू थी सघे थो। इन ओवरऑल सिचुएशन ते ॻाल्हाईंदासीं। इन खां अलावा प्रोग्राम जे ॿिए हिसे में अफ़सोसनाक जेको सानियो पेश आयो आहे। पिम्स अस्पताल जे अंदरि 14 ॿारड़ा ज़िंदगी जी जंग हाराए विया। इन वाक़े जे हवाले सां जेको सैद जो वफ़ाक़ी वज़ीर आहे मुस्तफ़ा कमाल, उन खां अलावा वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ पारां जेका जांच कमेटी तश्कील ॾिनी वई आहे उनजो बि इजलास थियो आहे। जांच कमेटी पारां पिम्स अस्पताल जे अंदरि CCTV फुटेजिस जो जेको रिकॉर्ड आहे उहो बि कब्ज़े में वरितो वियो आहे। इन खां अलावा जेके नर्सरी वार्ड जे अंदरि अमलदार हुआ, जेको अमलो हो, उन्हनि जा बि बयान अॼु लिखत में वरिता विया आहिनि। ओवरऑल पिम्स अस्पताल जेको सानियो आहे उन साने ते जेतिरो ॻाल्हाइजे घटि आहे। तमामु घणो ॾुखोईंदड़ ही वाक़ियो पेश आयो आहे इस्लामाबाद जहिड़े शहर अंदरि, जेको मुल्क जो गादी वारो शहर आहे ऐं उनजी तमामु वॾी अस्पताल जे अंदरि जेके इन क़िस्म जा वाक़ियो पेश अचे थो। उन खां अॻु में बि रिपोर्ट थियो आहे त पिम्स अस्पताल जे अंदरि बाहि लॻण जो हिकिड़ो वाक़ियो जुलाई में बि पेश अची चुको आहे। इन खां अलावा ओवरऑल मुल्क जे अंदरि जेको सिहत जो निज़ाम आहे, जेके सरकारी अस्पतालूं आहिनि उन्हनि जे अंदरि इंतज़ामनि जो जाइज़ो वठंदासीं ऐं कोशिशि कंदासीं त प्रोग्राम जे अंदरि पंहिंजे तर्ज़ निगारनि खां सवाल कयूं त छो हिन वक़्त ताईं पाकिस्तान जे अंदरि जेके बुनियादी ज़रूरतूं, जेके बुनियादी घुरिजूं आहिनि हिकिड़े इंसान जूं, जंहिंमें सिहत, तालीम ऐं बुनियादी जेको राइट आहे हिकिड़े माण्हू जो, उहो राइट हिन वक़्त ताईं उन माण्हू ताईं न पहुची सघियो आहे। मुल्क जे क़याम खे लॻभॻि 80 साल थी चुका आहिनि, पर हिन वक़्त ताईं बुनियादी जेको सिहत जो मामिलो आहे उहो असांजे इदारनि खां, असांजी गवर्नमेंट खां हल नथो थिए। ओवरऑल इन सॼे मंज़रनामे ते गुफ़्तगू कंदासीं, कोशिशि कंदासीं त पंहिंजे पिम्स अस्पताल जे अंदरि जेको वाक़ियो थियो आहे उन जे पोयां जेके मुहरिकात आहिनि, जेके वजूहात आहिनि, उनखे बि अॼु डिस्कस कंदासीं। ओवरऑल डिस्कशन लाइ असां सां अॼु मौजूदु आहिनि सीनियर तर्ज़ निगार आहिनि माजिद मक़सूद साहब, उनखां अलावा फारूक मुरई साहब ऐं शकील नाइश बि असां सां गॾु हिन प्रोग्राम में शामिलु रहंदा। तव्हां सभिनीनि महिमाननि खे वली कार चंदसि। सभ खां पहिरीं माजिद साहब, शुरूआति तव्हां करणु चाहियूं पिया। अमरीका ईरान जे विच में ॻाल्हियूं बाज़ाब्ता तौर ते तोड़ जो हिन वक़्त ताईं शुरू न थी सघियूं आहिनि, पर सालिस मुल्क काफ़ी पुरुमीद आहिनि। रिसेंटली फील्ड मार्शल जो तेहरान जो दौरो बि तव्हांजी नज़र मां गुज़रियो हूंदो। उते कुझु मामलनि ते इतफ़ाक़ बि थियो आहे, जंहिंमें हुर्मुज़ जे मामले ते इतफ़ाक़ थियो आहे। ओमान सां बि जेका ईरान जी जेका फाइनल जेको टॉक्स थियूं आहिनि हुर्मुज़ जे हवाले सां, उनजो बि फर्स्ट फेज़ डिक्लेयर थी चुको आहे त कहिड़े तरीक़े सां जेका ट्रैफ़िक आहे उतां रवानी थींदी ऐं तेल जी आमदो रफ़्त जे हवाले सां हिकिड़ो प्लान साम्हूं आयो आहे। तव्हां छा था सम्झो त सालिस मुल्कनि जूं कोशिशूं पंहिंजी जाइ ते, पर बुनियादी जेको ट्रस्ट डेफिसिट आहे उन में केतिरे क़दुरु अमरीका ईरान जे विच में मामला सॉर्ट आउट थिया आहिनि? तव्हां सम्झो था त यकीन जो जेको मामिलो हो उहो बहाल अगरि थी वञे त ॻाल्हियूं ख़ैर सलूबी सां शुरू थी सघनि थियूं? थैंक यू साइमा। सभ खां पहिरीं त ॾिसो, हालात जेके असां सम्झूं पिया या जेके रिपोर्ट पियो थियनि उन खां काफ़ी डिफरेंट आहिनि। उनजो सबबु इहो आहे त तव्हां ॾिसो हिते फील्ड मार्शल साहब, वज़ीर आज़म साहब, कतर वारा, उहे हिकिड़े पासे ईरान खे राज़ी करण जी कोशिशि था कनि त तव्हां जेको आहे सो दुबारा टॉक्स शुरू कयो जी। ऐं ॿिए पासे तव्हां ॾिसो था त अमेरिका जेको आहे पंहिंजे इतादनि खे बि कोन थो ॿुधाए ऐं हुते जेको आहे सो सैंक्शन थो हणे ऐं हुते जेको आहे सो हिन ते ईरान ते जेके इक़्तिसादी पाबंदियूं आहिनि उहे थो हणे ऐं उहे इक़्तिसादी पाबंदियूं उनखे जेको आहे सो सेकेंडरी सैंक्शन चयो वियो आहे। हाणे सेकेंडरी सैंक्शन एॾियूं ख़तरनाक, माना जेकॾहिं हू त पंहिंजो अमेरिका त पंहिंजे जेके कंपनीज़ आहिनि उहे त कारोबार न कंदियूं, पर जेकॾहिं को ॿियो मुल्क बि उन सां पाकिस्तान जहिड़ो या को ॿियो नंढो वॾो मुल्क जेको तेल ऐं गैस जेकॾहिं ईरान खां या नंढा वॾा जेका उन्हनि जी जेका इम्पोर्ट आहे उहे कंदा त उन्हनि ते बि सैंक्शन हूंदो ऐं उन्हनि खे हू पंहिंजो एनिमी कंसीडर कंदा। हाणे इहा जेका सूरताल आहे, जेका वोल्टाइल सूरताल आहे, उन में तव्हां सम्झो त हिकिड़ो जेको असांजो
मीडिएटर आहे ऐं उहो आर्बिट्रेटर उहो छा कंदो उहो फील्ड मार्शल साहब त भले उन्हनि खे राज़ी करे वठनि पर उन वटि केतिरो मैंडेट आहे जो हुननि खे जेको आहे सो ॿिन्ही धड़नि खे हिकु जॻह ते विहारे सघे थो। ॿिए तरफ़ तव्हां अॼु फॉरेन मिनिस्टर जी जेका आहे फॉरेन नॉट मिनिस्टर फॉरेन ऑफिसर उन तरफ़ स्पेशल हिकिड़ी जेका आहे सा प्रेस जारी थी आहे उन प्रेस रिलीज में इहो ॿुधायो आहे त जेको असांजो फील्ड मार्शल आहे उहो अमेरिका जो एतवाई न आहे ऐं उहो पंहिंजे तरफ़ां जेका आहे सा हिकिड़ी पंहिंजी हिकिड़ी पाकिस्तान जे पंहिंजे हवाले सां हिकिड़ो रोल आहे उहो अदा थो करे ऐं उन जे लाइ तव्हां उनखे जेको आहे सो एको नथा चई सघो ख़ासि करे एनवाई नथा चई सघो उनजो अमेरिका जो त माण्हू जेके आहिनि ख़ासि करे पाकिस्तान जा दुश्मन बि ऐं ॿिया मुल्क बि उन ते शक था कनि त ही जेके ॻाल्हियूं आहिनि उन जे लाइ ही शायदि अमेरिकन जो जेको आहे सो मैसेज खणी था वञनि ऐं उन्हनि जा मैसेज आहिनि सो तव्हां ॾिसो सूरत हाल अहिड़े क़िस्म जी आहे जिते हिकिड़े पासे भले आर्बिट्रेटर असांजा जेके मीडिएटर ख़ासि करे ईरान कतर ऐं ॿिया जेके मुल्क आहिनि उन्हनि जी भले कोशिशि हुजे हाणे पाकिस्तान जहिड़े मुल्कनि जी इन करे बि कोशिशि घणी आहे जो उन्हनि जी ख़्वाहिश आहे अमन थिए असांजो रीजन आहे ॿियो वरी पाकिस्तान में तमामु घणा इक़्तिसादी हालात तंग आहिनि हू सम्झनि था त कुझु जेकॾहिं हालात बहितर थींदा जेकॾहिं असांजे थ्रू ब्रेक थ्रू थी सघे थो पाकिस्तान जे लाइ उहा सूरत हाल थोरी बहितर थिए पर ॾिसो पिया त जेके बि कोशिशूं आहिनि उहे नाकाम पियूं वञनि। अच्छा माजिद साहब हिते जेको ट्रस्ट डेफिसिट जो मूं ज़िक्र कयो मुआशी जंग जो ऐलान थियो आहे इकोनॉमिक डी डे जी ॻाल्हि अमेरिका करे पियो ॿिए पासे ॻाल्हाइण लाइ सालिस मुल्क बि कोशिशूं कनि पिया ट्रस्ट डेफिसिट इन सां कीअं ख़तमु थींदो जॾहिं तव्हां इकोनॉमिक पाबंदियूं हणंदा ॿिए पासे तव्हां हुर्मुज़ जे कंट्रोल करण जे हवाले सां बि उते नाकाबंदी कयो पिया त ट्रस्ट अगरि बहाल नथो थिए त पोइ ॻाल्हियुनि जो मुस्तक़बिल कीअं रहंदो? इन सवाल में जवाब है न ॾिसो ट्रस्ट डेफिसिट ख़त्म करण जी का कोशिश ही कान पई थिए न बिल्कुल हां मूंखे ॿुधायो जेकॾहिं हिकिड़े तरफ़ जेकॾहिं आर्बिट्रेटर्स या मीडिएटर्स ॻाल्हाइनि पिया ॿिए तरफ़ तव्हां यूनिलेटरली उन्हनि खे चलो एतमाद में वठो पोइ ॿी ॻाल्हि आहे पर उनखे एतमाद में बि कोन पिया वठो ऐं यूनिलेटरली जेके आहे से तव्हां मुल्क ते सैंक्शन पिया आणो पर इहो हिकिड़ो ख़ासि करे ईरान खे एडवांटेज आहे जो ईरान जे लाइ ख़ासि करे हुननि पंहिंजा एनवाई मोकिलिया आहिनि अमेरिका रशिया में त तव्हां जेको आहे सो महिरबानी करियो और जेको आहे सो ईरान सां जेको आहे सा पंहिंजा जेके तालुकात आहिनि ख़ासि करे वापार वारा तालुकात आहिनि उहे ख़तमु करियो पर उनखे जेको पंहिंजो रूस आहे उन जवाबु ॾेई छॾियो आहे चाइना बिल्कुलु जवाबु ॾेई छॾियो आहे ॿिया जेके नंढा वॾा मुल्क आहिनि उहे थोरा ज़रूरु परेशान आहिनि बाक़ी जेके वॾा मुल्क आहिनि उहे बिल्कुलु कान कोन था कढनि पंहिंजो अमेरिका जी उहे चवंदा असां पंहिंजो कारोबार जारी ऐं सारी रखंदासीं ऐं इन जे करे तव्हांखे ॿुधाईंदो हलां त थी सघे थो इहा जेका सेकेंडरी सैंक्शन वारी जेका ॻाल्हि आहे जी प्रेसिडेंट ट्रम्प जी या त जेका आहे सा पुराणी आदत आहे हू सोरी करे वरी जेको आहे सो उनखे वापसि बि वठंदो आहे ऐं यू टर्न बि वठंदो आहे थी सघे थो इन ॻाल्हि ते हू यू टर्न बि वठे छो त उनखे ख़ासि करे सपोर्ट कान थी मिले जेकॾहिं चाइना ऐं रशिया खे जेकॾहिं दुश्मन कंसीडर कंदो त पोइ हू हली थी सघंदो ऐं तव्हां हाणे इनखे थोरो रुगो जोड़ियो कैनेडा सां त कैनेडा जो जेको सदर आहे उन वञी मुलाक़ात कई आहे पंहिंजो चाइना सां त हाणे तव्हां सोचो त जेकॾहिं कैनेडा बि चाहे थो जेकॾहिं तव्हां अमेरिका असांखे जेकॾहिं असां सां वापारी तालुकात ख़तमु थो करे असांखे टैरिफ वधाए थो त पोइ असां जेको आहे सो चाइना असांजे लाइ डोर खोलियो आहे ऐं चाइना उनखे वेलकम कयो आहे त असां तव्हां सां जेके आहे से कारोबार कंदा त इन वे अमेरिका आइसोलेट थो थिए ही एक्चुअली कोशिशूं करे पियो उहो तव्हां सम्झो थी जेका नवंबर जी जेका इलेक्शन आहे उनखे नॉर्मलाइज़ करण जी कोशिशि पियो करे उनखे सम्झे थो त जेका इलेक्शन आहे उन जे लाइ हू पार्टी जेका कल्ट आहे जेका फॉलोइंग आहे जेका वेगा आहे फॉलोइंग आहे वेगा जी जेका फॉलोइंग आहे उनखे ख़ासि करे ही कन्विंस करण जी कोशिशि पियो करे त मां कोशिशि करियां पियो हालांकि हू कोशिशि कोन पियो करे हुनखे जेके हुननि जा प्रोफेसर्स आहिनि ऐं ॿिया जेके अमेरिकन में जेके ख़ासि करे डेमोक्रेट्स आहिनि तव्हां उन्हनि खे ॿुधो त उन्हनि जूं ॻाल्हियूं तव्हांखे ॾाढो सरप्राइज़ कंदियूं त अमेरिका में केतिरी परेशानी आहे उते न सिर्फ़ु महांगाई आहे पर उन्हनि खे ख़बर आहे त अमेरिका दुनिया में आइसोलेट पियो थिए अमेरिका खां नफ़रत पई कई वञे ऐं ख़ासि करे इसराइल जे हवाले सां मां प्रोफेसर हिकिड़े मां हैरान रहिजी वियुसि जेको अमेरिकन प्रोफेसर हो उन ॻाल्हि पई कई त असां हिते अमेरिका में बि इसराइल जी खुली तनक़ीद नथा करे सघूं थी सघे थो इसराइल असांखे बि मारे छॾे हाणे तव्हां सोचो जेके अमेरिकन आहिनि उहे इसराइल लाबी खां एॾा ॾिनल आहिनि त ही इसराइल लाबी जे करे ही जेको अमेरिका जेके एक्शन खणे पियो
इन ॻाल्हि असांखे सम्झ में अचे पई, पर मूंखे लॻे थो ज़ाहिर आहे इन सैंक्शन जो ईरान ते ईअं त असां नथा चई सघूं फ़र्क़ु न पवंदो, पर मुंहिंजे ख़्याल आहे उन्हनि में एतिरो रेज़िस्टेंस आहे जो हुननि जी जेका सॼी जेका पॉलिसी आहे, इक़्तिसादी पॉलिसी, उहा ॾाढी रेज़िस्टेंट आहे। उहा इहा फेस करे ॾी वेंदी जॾहिं 1953 खां वठी इहे सैंक्शन बर्दाश्त कया आहिनि, त हाणे बि बर्दाश्त करे वेंदी। ठीकु आहे फारूक साहब, तव्हां माजिद साहब जी गुफ़्तगू ॿुधो पिया। हिन वक़्त ताईं मुआशी जेके पाबंदियूं आहिनि उहे बरक़रार आहिनि, तोड़े जो सिफ़ारतकारी बि जारी आहे ऐं अमरीका चाहे थो त ईरान ॿीहर ॻाल्हियुनि ते अचे। फील्ड मार्शल बि इन सिलसिले में तेहरान जो विज़िट कयो। तव्हां कीअं था सम्झो त सालिस मुल्कनि जूं कोशिशूं कामयाबु थींदियूं? जी माजिद मक़सूद साहब चयो त अमरीकी सदर इन ॻाल्हि तां बि यू टर्न वठी सघे थो जेके मुआशी पाबंदियूं हयूं आहिनि। ॾिसो, मां तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां। हिकिड़ी पहिरीं ॻाल्हि इहा त सुभाणे जुमे जे ॾींहुं जेको आहे इहा जेका ईरान ऐं अमेरिका जी जंग खे 6 महीना पूरा थी वेंदा। माना 6 महीननि ताईं, माना सम्झो 6 महीना पूरा थिया माना इन जंग खे। इहा जंग जारी आहे, जंहिंजे करे नार मुल्क छा पर पाकिस्तान त छा किथे जा ॿिया मुल्क छा सॼी दुनिया परेशान आहे। ऐं सदर जेको आहे ट्रंप आहे, उहो जेको उनजो जेको इहो बयानु आहे त भई जेको आहे सो मूंखे का बि जल्दी कान्हे का तेहरान सां ॻाल्हाइण जी। ऐं जेसि ताईं असां पंहिंजी मुआशी जेके पाबंदियूं आहिनि ऐं प्लस जेको आहे असां जेको हुन ते दिफ़ाई इन ते जंगी हमला कयूं पिया उहे मौसर ऐं कारगर पिया थियनि। ऐं जेको आहे ईरान मुआशी तौर ते जेको आहे सो मुश्किलात जो शिकार आहे ऐं पंहिंजे आवाम सां जेको आहे उहो सुठो सलूक कोन थो करे। ऐं हुननि जो इहो बि चवणु आहे त भई जेको आहे सो इन में जेका ट्रंप जेको आहे पहिरीं जेको तव्हांखे ख़बर आहे इहो ॾींदो त बसि जंग जल्द ख़तमु थियण वारी आहे, 2 हफ़्तनि में थी वेंदी, 3 हफ़्तनि में थी वेंदी। ईरान जेको आहे सो जेको मुज़ाकरात करण जे लाइ जेको अॻियां आहे जेको आहे मिनतू पियो थो करे असांखे। हाणे उहा सूरत हाल कान्हे का। ट्रंप जेको आहे सो इहो चयो त भई जेको आहे सो असांखे का बि जल्दी कान्हे का। ऐं ॿिए पासे जेको आहे सो इहा तव्हांखे ॿुधायां 60 ॾींहंनि जी जेका तव्हांखे ख़बर आहे जेका मुआइदो थियो आहे जेको इस्लामाबाद MIU जेको थियो ऐं मुफ़ाहमती यादाश्त उहो ख़तमु थी चुको। उन में का बि जेको आहे कान थी जेको आहे अॻिते जेको आहे अॻु भराई जीअं थींदी आहे त भई उनखे वधाइण जी का बि अहिड़ी ॻाल्हि कान थी। लेकिन हाणे अमेरिका जो इहो मौक़िफ़ आहे त असां जेके मुआशी इन ते पाबंदियूं आहिनि उन में असांखे वॾी कामयाबी पई थिए। ऐं इन में जेको आहे सो ईरान वरी जेको आहे इहो थो चए त भई जेको आहे सो ऐं छा अमेरिका जेको आहे इन में जेको आहे वधीक कंपनियुनि ते पाबंदियूं पियो थो हणे। ऐं उन खां अलावा जेके मुल्क जेको हुनजो धमकियूं आहे त भई जेको मुल्क हुन सां ईरान सां सहकार कंदो असां जेको आहे सो उनजे ख़िलाफ़ बि कार्रवाई कंदासीं ऐं उनखे बि जेको आहे उन लिस्ट में शामिलु कंदासीं। D-Day जेका लिस्ट उन्हनि ठाही आहे उन में हुनखे शामिलु कंदासीं। ऐं इन में इहो जेको आहे त भई इहा जेका ईरानी वज़ारत ख़ारिजा अचे थो त इहा बैन अक़वामी जेको चार्टर आहे उनजे ख़िलाफ़ जेको आहे इहा वर्ज़ी आहे। ऐं जेको आहे इन में जेको आहे सो ईरान जी अवाम खे तमामु घणी मुश्किलात आहे ऐं जेको उनजी महांगाई जो जेको असरु ईरान ते पए पियो थो। ॿिए पासे जेको आहे सो फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर जेको तेहरान जो दौरो कयो आहे, उन खां पोइ वरी जेको अॼु इन जो कतर जो वज़ीर एज़म आहे उहो जेको अॼु जेको आहे सो पहुचण वारो आहे तेहरान। ऐं उन खां अलावा जेको आहे सो कुवैत जो जेको पंहिंजो वज़ीर दिफ़ा आहे उन बि जेको आहे फील्ड मार्शल आसिम मुनीर सां जेको आहे अॼु जेको आहे मुलाक़ात कई आहे। इहे जेको आहे हिकिड़ी जेको इन सिलसिले जूं कड़ियूं आहिनि जेको जेका हीअ इनखे मामले खे जेको आहे थधो करण जे लाइ ऐं इनखे अॻिते करण जे लाइ। ऐं उन में जेको आहे सो पहिरीं जेको आहे फील्ड मार्शल जेको आहे उते वियो, उन जेको आहे सां जेको ॻाल्हायो सदर सां मसूद पज़ेश्कियान सां ऐं ॿियनि जेको आहे जेके इन जा रहबर आला जेको आहे उन जेके मुशीर आहिनि ख़ासि उन्हनि सां जेका हिननि जी जेका मुलाक़ात थी उन में जेको उनजो जेको आहे ज़ाहिर आहे उहो ज़ाहिर त कोन कंदा जेको अंदरुनि तुरंदियूं हलनि पियूं ॻाल्हियूं। ऐं ज़ाहिर इन में जेको माना इहो ॾिसो त भई जेको आहे सो ईरान सां जेको ऐं अमेरिका जे विच में जेके मुल्क आहिनि उन में पाकिस्तान आहे, कतर आहे ऐं मिस्र आहे, तुर्की आहे ऐं सऊदी अरब जेको आहे सो इन में शामिलु आहे इन ॻाल्हियुनि ॿोलियुनि में। त हुननि जी जेको आहे ज़ाहिर आहे जेको आहे हींअर कतर जो जेको वज़ीर एज़म पाण वियो आहे ऐं इन खां पहिरीं फील्ड मार्शल बि थी आयो आहे। माना इन मां इहो लॻे थो त भई जेको आहे सो कोशिशि इहा आहे इन्हनि जेके मुल्कनि जी पाकिस्तान समेत त मामले खे थधो कयो वञे। ॿिए पासे जेको आहे ॿई मुल्क हिक ॿिए ते इहो इल्ज़ाम पिया था हणनि त भई जंग बंदीअ जे ख़िलाफ़ु अमेरिका चए थो ईरान वर्ज़ी कई ऐं ईरान चए थो त भई जेको आहे सो अमेरिका कई। ऐं इन में जेको आहे हिननि जो पाण में जेको आहे टसल हले पियो थो छो जो ईरानी क़यादत जेको आहे उन बिल्कुलु इहो करे छॾियो त असां हाणे अमेरिका सां पंहिंजी हू नाक़ाबिल एतबार असां हिन ते को एतबार कोन था कयूं। इन करे असां हुन सां को बि मुज़ाकरात न कंदासीं, न को हुनजो असांजो
को बि मुज़ाकरा जो को इरादो आहे। बाक़ी जेको आहे सालसिल जे ज़रिए पैगामात अचनि पिया, लेकिन असां उन ते हाणे अमल न कंदासीं ऐं असां हर ॻाल्हि जे लाइ तयारु आहियूं। ऐं जेकॾहिं अमेरिका वरी शुरू कई त असां उन खे सालनि ताईं हलाए सघूं था। ठीकु आहे, शकील नाइक साहब तव्हां ॿुधी सघो पिया? शकील नाइक साहब तव्हां ॿुधी सघो पिया? राब्तो कटिजी वियो आहे। कोशिशि कंदासीं ॿीहर शकील साहब सां राब्तो थी सघे। माजिद साहब, तव्हां ट्रस्ट जे हवाले सां केतिरो सम्झो था त सालिस मुल्क उनखे बिल्ड करण में किरदारु अदा करे सघनि था, उन्हनि जी एतिरी कैपेसिटी ऐं कैपेबिलिटी उहो बि तमामु ज़रूरी आहे, छो त ईरान जा जेतिरा ट्रस्ट डेफिसिट जा जेके इशूज़ आहिनि उन लाइ सालिस मुल्क बि को एतिरो ई हुजे जेको ज़ाहिरा रूस या चाइना जहिड़ो मुल्क जेकी गारंटी ते ईरान मैदान में अचे ऐं ॿीहर ॻाल्हियूं जेके आहिनि उहे अॻिते वधनि। त आबने हुरमुज़ जो मामिलो हुजे या फ्रीज एसेट हुजनि या पोइ न्यूक्लियर प्रोग्राम हुजे, इन्हनि टिनि मामलनि ते तव्हां कीअं था सम्झो त अमरीका अगरि ॿीहर हाणे ॻाल्हियुनि लाइ वापसि अचे थो त हिकिड़ी नई लिस्ट आहे ईरान जेको आहे उहो ॿीहर हिकु नयूं शर्तूं लागू करणु चाहे पियो, MOU में कुझु वधीक शयूं बि हाणे अॻिते असांखे नज़र ईंदियूं, उन मामले ते तव्हां अमरीका जी पोज़ीशन कीअं ॾिसो था? तव्हांखे लॻे थो त जेके फ्रीज एसेट जा मामला आहिनि जेसिताईं उहे बुनियादी तौर ते उहे रिलीज़ न थींदा तेसिताईं ईरान जो जेको एतमाद आहे उहो बहाल न थींदो, त हिन में अमरीका हिन वक़्तु कहिड़ी पोज़ीशन में आहे? छा अमरीका वाकई इन पोज़ीशन में लॻे थो त उहो सरेंडर कंदो इन टिनि मामलनि तां? उनजो जेको पहिरीं स्टैंस रहियो आहे हाणे कुझु मुख़्तलिफ़ हूंदो? ॾिसो, अमेरिका हिकिड़ो सुपर पावर आहे ऐं दो के हाणे उन ते घणा सवाल पिया थियनि ऐं हिन वक़्त ताईं अमेरिका जे अंदरि इन जंग जे हवाले सां कोई एॾो वॾो इम्पैक्ट न पियो आहे। जीअं 300% इन्फ्लेशन ईरान में थी वई आहे या ईरान में जेका करंसी आहे उनजी जेका डिवेल्यूशन थी आहे, अहिड़ा हालात अमेरिका में कोन्हे। अमेरिका में हिन वक़्त बि जेका आहे सा लाइफ इज़ यूजुअल नॉर्मल पर कैपिटा दुनिया जे सभिनी मुल्कनि खां मथे, तो इन जे करे इहो त चई कोन थो सघिजे त माना जेको अमेरिका जा जेके हालात आहिनि उन सां तंग थी करे हू जेको आहे उहो ईरान जे शर्तनि खे मञींदो, कंहिं बि सूरत में कोन मञींदो, पंहिंजी सुप्रामेसी ॾेखारे थो। ऐं कुझु त पंडिट्स इहो चवनि पिया त जेकॾहिं ईरान न मञियो त इहे न्यूक्लियर तरफ़ बि वेंदा, सो उन्हनि वटि ऑप्शन मौजूदु आहिनि। तंहिंजे करे हू कंहिं बि ॻाल्हि ते सीरियस न आहिनि न सीरियस थींदा, छो त हू हुननि जी जेका स्ट्रेटेजी आहे पहिरें ॾींहं खां वठी उहा इहे आहे त माना कैरेट एंड स्टिक, असां जेको आहे सो हिकिड़े तरफ़ खे जेको आहे सो हिननि ते हमला कंदासीं ऐं ॿिए तरफ़ असां हिननि खे लालच ॾींदासीं ऐं पोइ थी सघे त उहे मञी वञनि। पर ईरान जे हवाले सां इहा पॉलिसी हींअर ताईं जेका आहे सा नाकाम वई आहे। ॿी ॻाल्हि इहा आहे त हिकु जेकॾहिं असां रीजन जे हवाले सां ॾिसूं त ॾिसो जेका सूरताल पैदा पई थिए, जेकॾहिं तव्हां सोचो जेकॾहिं ईरान सरेंडर करे थो या ईरान खे ही काफ़ी कनि था या ईरान खे ही मजबूर कनि था, पोइ तव्हां छा था सम्झो? पोइ त माना जेको मिडल ईस्ट पूरो आहे उन मिडल ईस्ट जो जेको बादशाह हूंदो उहो त माना इसराइल हूंदो जी। ऐं उहो जेकॾहिं इसराइल बादशाह थी वियो, हा, इसराइल जेको ग्रेटर इसराइल जे चक्कर में हूंदो त उहो माना बादशाह हूंदो, किंग हूंदो, उनजी मर्ज़ी सां जेको आहे सो पूरो मिडल ईस्ट खे ऑपरेट कंदा या मिडल ईस्ट हलंदो। त पोइ तव्हां छा था सम्झो? जेके मिडल ईस्ट जा जेके बि मुल्क आहिनि उहे हिन मां ख़ुशि हूंदा? पोइ चाहे उहो सऊदी अरब हुजे, चाहे इवन UAE हुजे, जेके बि मुल्क आहिनि न उहे उन मां ख़ुशि कोन हूंदा, कंहिं बि सूरत में ख़ुशि कोन हूंदा, छो त हिन वक़्त बि चाहिनि पिया त असां कंहिं तरीक़े सां अमेरिका खे जेका असां इन्वेस्टमेंट कई आहे तो असांजी प्रोटेक्शन कंदा, पर हुन असांजी प्रोटेक्शन कोन कई आहे, असां गले में पइजी आहे, ईरान जा असांखे हमला पिया थियनि इंक्लूडिंग सऊदी अरब, ऐं उहे पाण खे रियलाइन पिया कनि। हू मक्का जेका आहे डील आहे उन तरफ़ विया आहिनि, ॿिया मुल्क उन तरफ़ वधनि पिया, अमेरिका खां आइसोलेट थियनि पिया, अमेरिका खां अलॻि थियनि पिया। इहे सभु शयूं ॿुधाइनि पियूं त अमेरिका जेको आहे उहो कान कोन ॾींदो ऐं अमेरिका जी इहा पॉलिसी जारी ऐं सारी रहंदी। ऐं ईरान जेको आहे उहो कोशिशि कंदो त इहो जेको कॉन्फ्लिक्ट आहे इन कॉन्फ्लिक्ट खे जेको सर्वाइवल जी हुनजी जंग आहे उन में हू फेस करे सघे, छो त ईरान जी हिन वक़्त ताईं जेका अचीवमेंट आहे उहा इहा आहे त हार्मोज़ ते हुनजो कंप्लीट कंट्रोल आहे। इन खां सवाइ ईरान खे ॿी सच का बि शइ न मिली आहे, तंहिंजे करे ईरान कंहिं बि सूरत में इहा पंहिंजी हार्मोज़ जो जेको कंट्रोल आहे उन खे कोन छॾींदो ऐं अमेरिका जी पूरी कोशिशि हूंदी त हार्मोज़ जो कंट्रोल बि असां वटि अचे ऐं हार्मोज़ जो जेको आहे उहो नॉर्मलाइज़ थिए ऐं उते जेका आहिनि ट्रैफिक नॉर्मल हले, जंहिंजो इम्पैक्ट जेको आहे
वो अमेरिका ते पे छो त अमेरिका जा जेके रिजर्व आयल आहिनि उहे बि ख़तम पिया थियनि पर उनजे बावजूद जेको आहे सो अमेरिका हिन वक़्त ताईं ॻाल्हियूं ज़रूरु करे थी पर उनजे बावजूद जेसीं ताईं हू का ॻाल्हि तस्लीम करण इन टर्म्स जेकॾहिं सैंक्शन आहिनि उन्हनि खे जेकॾहिं हू घटाए थो ॻाल्हि सम्झ में अचे थी ऐं उनखां पोइ जेकॾहिं ईरान जी का हार्मोज़ जे हवाले सां का शर्त खे तस्लीम करे थो त ॻाल्हि सम्झ में अचे थी अञा ताईं बहरहाल USA यूनाइटेड स्टेट ऑफ अमेरिका ईरान जी कंहिं ॻाल्हि खे तस्लीम कोन कयो आहे सो अमेरिका जो जेके पंहिंजो हालत जेको आउं पाण सम्झां थो जेके उनजा पंहिंजा हालात आहिनि जेके इलेक्शन खां पोइ जेके ख़बर पवंदी नवंबर में हाणे इलेक्शन आहे जेका मिड टर्म इलेक्शन आहे उन खां ख़बर पवंदी त जेका डेमोक्रेट्स जेकॾहिं अचनि था उन्हनि जी छा पॉलिसी हूंदी या उन्हनि में जेकॾहिं ही बुरी तरह हाराइनि था त पोइ उन्हनि वटि हिकिड़ो माना कंसिडरेशन हूंदी हाणे छा करणु ठीकु शकील साहब तव्हां ॿुधी सघो पिया शकील नाइक साहब तव्हां ॿुधी सघो पिया अच्छा मुआशी पाबंदियूं हिकिड़े तरफ़ जारी आहिनि ॿिए तरफ़ ईरान आबने हुर्मुज़ खे हथियार तौरु इस्तेमालु करे पियो ट्रस्ट डेफिसिट जा मामला बि आहिनि ऐं पाकिस्तान कतर ओमान बि जेको आहे मीडिएशन जो किरदारु अदा कनि पिया त ओवरऑल तमामु मंज़रनामो कीअं ॾिसो पिया पाबंदियूं बि आहिनि सालिस मुल्कनि जूं कोशिशूं बि आहिनि ऐं आबने हुर्मुज़ खे हथियार तौरु ईरान इस्तेमालु हिन वक़्तु बि करे पियो त हाणे ॻाल्हियुनि जे मुस्तक़बिल जे हवाले सां तव्हां केतिरा पूरो उमेद आहियो ॾिसो ॻाल्हि ॿुधो ॻाल्हि इहा आहे त ॻाल्हियुनि लाइ त हमेशह पूरो उमेद हुजणु घुरिजे जेसीं ताईं सुवालु आहे हेॾां अमेरिका आहे हेॾां ईरान आहे हिन सॼी जंग में मूसाद पंहिंजी हिकिड़ी तमामु ग़लति रिपोर्ट ॾेई हिन सॼे ख़ते खे जंग में धिको ॾेई उहो हाणे पोइते थी वियो आहे इसराइल हाणे पहुचा आहे हू पंहिंजी जेके हुनजूं जंगी तयारियूं तबाह थी चुकियूं या जंग में हुनजो गोला बारूद या जेको असलो तबाह थियो उहो ख़तमु थियो हाणे उहो हुनखे ॿीहर तयारु करे पियो ऐं नए सिरे सां जंग जी तयारी करे पियो हाणे अमेरिका ऐं ईरान आम्हूं साम्हूं आहिनि जेसि ताईं मुआशी पाबंदियुनि या पाण इन ॻाल्हि ते केतिरा भेरा ॻाल्हि करे चुको त 50 सालनि खां ईरानी क़ौम खे मुआशी पाबंदियूं आहिनि हू मुआशी पाबंदियुनि खे मुंहुं ॾियनि पिया पर उन्हनि जो हिकु ज़िंदगी जो हिकु बि शोबो उहो मुतासिर न आहे थियो उन्हनि जी करेंसी घटि थी वई आहे रवानगी वापारु घटि आहे तेल बि सिर्फ़ु चीन रूस वठनि पिया LPG जा मुआदा ॿियनि जा आहिनि जा गैस या केमिकल था उहे माण्हू उन सां दिलि न पिया वधनि या उहे मुआदा मुलतवी था कनि पर हाणे जेसि ताईं इहा सूरत हाल आहे इन सूरत हाल में जेके ट्रैकड़ी कंदड़ मुल्क आहिनि जीअं पाकिस्तान आहे कतर आहे ओमान आहे ऐं उनजे पुठियां सऊदी अरब बीठल आहे उनजे पुठियां तुर्की बीठल आहे इन्हनि सभिनि जी इवन कंहिं हद ताईं मिस्र उन्हनि जे पुठियां बीठल आहे इन्हनि सभिनि जी इहा कोशिशि आहे त हाणे इहे सभु शयूं ख़तमु थियणु घुरिजनि हाणे मसइलो इहो आहे त ॻाल्हि फिरी घिरी वरी अची पहुचे थी अमेरिका ते त ईरान खे त जेके बिरादर इस्लामी मुल्क आहिनि या दोस्त मुल्क आहिनि चवनि पिया त हू उन ते कंहिं न कंहिं हद ते मुड़ी बि वञे थो कंहिं हद ते उनजी ॻाल्हियुनि में बि अचे थो तोड़े जो उनजी फौजी क़यादत ईरान अमेरिका इसराइल ख़तमु कई सियासी क़यादत ख़तमु कई जेके सियासतदाननि जी जेके साइंसदाननि जी क़यादत हुई उहा ख़तमु कई उन बावजूद बि ईरान बीह रहियो आहे ईरान पंहिंजो पाण खे संभाले वरितो आहे त छाकाणि त जेकॾहिं हू हिन मौक़े ते दिलि हारींदो या जेको आहे उहो पोइते हटंदो त पोइ हू उनखे तमामु वॾी शिकस्त मिलंदी उन करे हू इन शिकस्त खे क़बूल करण लाइ कतई तयारु न हू बीठो आहे ट्रैकड़ी कंदड़ मुल्क छा कनि ट्रैकड़ी कंदड़ मुल्क सदर ट्रम्प खे का ॻाल्हि कनि था हू हा करे पियो वरी जेकॾहिं उनखे इसराइली लाबी जो दबाव अचे थो वरी उहो फिरियो बीह वञे त उन करे हीअ जेका गैर यकीनी सूरत हाल आहे इहा कंहिं वॾे कंहिं हादसे खे वॾे कंहिं साने खे या वॾे कंहिं मामले खे जनम ॾेई सघे थी हाणे हुन में इहो बि थी सघे थो त ईरान जो वॾो को नुक़सानु थी वञे इहो बि थी सघे थो त ईरान एटमी कुवत बणिजी वञे इहो बि थी सघे थो त ईरान जेका मुआशी पाबंदियूं उहे टुटी वञनि ऐं हू तमामु वॾी मुआशी ताक़त थी वञे छाकाणि हाणे इहा शइ तइ थी वई आहे त अमेरिका जेको नार जे मुल्कनि खे इहो जेको दिलासो ॾिनो उन्हनि खे कूड़ो ॾटो ॾिनो त अमेरिका तव्हां सभिनि जी हिफ़ाज़त कंदो हाणे उहो सॼो जेको जो ॾटो हुयो उनजो जेको हिकिड़ो भवाइतो ख़्वाबु उहो सॼो ख़तमु थी वियो उनजी सॼी जेका रथामंदी उहा चकनाचूर थी वई हाणे इहा ई सूरत हाल आहे
त ईरान हिन खिते में इन करे चयो आहे उनखे इहो हिकिड़ी नई ताक़त उभरियो आहे। इन करे सऊदी अरब इन सूरत हाल खे संभालींदे पाकिस्तान ऐं तुर्की सां गॾियल दिफ़ा मुआदो कया ऐं उनखे ईरान भलेकार थियो आहे। ईरान उनजी अधर भाव कजे ठीकु आहे इहो त सुठो इतिहाद आहे। घटि में घटि इहो अमेरिका जो त इतिहाद न आहे न, घटि में घटि इन में अमेरिका त शामिल न आहे, अमेरिकी अदद कोन खुलंदा न। ऐं हाणे इन सूरत हाल में जेके मुआशी आहिनि जेकॾहिं हीअ अमेरिका ढिघी हर्षे ताईं करे सघनि हाणे चूंडूं आहिनि 2 महीना चूंडूं पिया आहिनि जेकॾहिं कुझु मुमकिन आहे त पोइ नार जा मुल्क अमेरिका खां खुली तरीक़े सां बग़ावत कनि उन खां अलॻि थियनि ऐं उहे इन खां तंग थी करे चवनि बाबा हाणे बसि महिरबानी तव्हांजी न आहे। ठीक है शकील साहब गुफ्तगू जो सिलसिलो जारी रखंदासीं ते मुख़्तसिर ब्रेक वठंदासीं। नाज़रीन गुफ्तगू जो सिलसिलो जारी आहे ते मुख़्तसिर ब्रेक वठूं था, असां सां गॾु रहिजो। वेलकम बैक नाज़रीन, डिबेट जे हिन हिसे में गुफ्तगू कंदासीं पिम्स अस्पताल जे अंदरि इंतिहाई अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो आहे। 14 ॿारनि जूं हयातियूं ज़ाया थी वियूं आहिनि। हुकूमती बेदिहानी इंतज़ामिया जी लापरवाही सबबि अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो आहे। वज़ीर आज़म पारां इन वाक़िए जे हवाले सां आला सती कमेटी जोड़ी वई आहे। उन कमेटी पारां अॼु नर्सरी जेके वार्ड आहे उन जे अमलदारनि खां लिखत में बयान वरिता विया आहिनि। जांच कमेटी 48 कलाकनि जे अंदरि उबूरी जॾहिं 5 ॾींहंनि जे अंदरि मुकमल जांच रिपोर्ट वज़ीर आज़म खे पेश कंदी। इन हवाले सां सिहत वारे वफ़ाक़ी वज़ीर मुस्तफ़ा कमाल जेको पहिरियों ई ॾींहुं मीडिया टॉक कई उन में संदसि चवणो त वज़ीर आज़म वारो पाण खे पेश कयां थो ऐं एहतिसाब जो जेको अमल आहे उहो मूंखां शुरू थियणु घुरिजे। इन खां अलावा हुन इहो बि ज़िक्र कयो आहे त हिन वक़्तु जेको वफ़ाक़ी इदारा आहिनि सिहत जे हवाले सां उन्हनि जो जेको अस्पतालूं आहिनि उन में सहूलियतुनि जी खोट आहे, रिसोर्सिस जी तमामु खोट आहे, इन जे करे अहिड़े क़िस्म जा वाक़िया पेश अचनि था। ओवरऑल इन ते गुफ़्तगू कंदासीं। माजिद साहब पिम्स अस्पताल वाक़िए ते जेतिरो ॻाल्हाइजे घटि आहे। असां उन माइरुनि जे दर्द खे महसूस बि नथा करे सघूं जेके हिन वक़्तु उन अज़ियत खे भोगनि पियूं। पर हिन वक़्तु अगरि हुकूमती मामलनि ते ॻाल्हाइजे त हिन वक़्तु ताईं जेको बि इन सॼे वाक़िए खे टैकल करण जो जेको मामिलो आहे, तव्हां सम्झो था त जंहिं वाक़िए खे अञा कुझु कलाक गुज़रिया उन वक़्तु इहो बयानु त जेको बाहि लॻी आहे ऐं इंतिज़ामिया जी जेका लापरवाही आहे, नेशनल मीडिया बि उनखे ईअं ई रिपोर्ट कयो पए थी इंतिज़ामिया जी लापरवाही आहे। पर तव्हां छा था सम्झो त मुस्तफ़ा कमाल जे हवाले सां जेके 5-6 अस्पतालुनि जे अंदरि अचनि थियूं उन जा इंतज़ाम नाक़िस, फेडरल गवर्नमेंट ऐं सभ खां वॾी ॻाल्हि इस्लामाबाद जहिड़े शहर जे अंदरि सभ खां वॾी अस्पताल सरकारी उन में इन क़िस्म जो वाक़ियो पेश अचणु इट्स सेल्फ केॾो अलार्मिंग सिचुएशन आहे। माजिद साहब माजिद साहब मूंखे ॿुधी न पिया सघनि, कोशिशि कयूं था, टेक्निकल को एरर आहे। फारूक साहब तव्हां ॾे साॻियो ई सुवाल त इन वाक़िए जे हवाले सां तव्हां कीअं था सम्झो हुकूमती बेदियानी, इंतिज़ामी लापरवाही, या पोइ तव्हां सम्झो था त अहिड़ा वाक़िया थियनि था, कुझु ॾींहं असां उन्हनि खे यादि रखूं था ऐं पोइ वरी विसारे था छॾियूं? असल में हिते थींदो इहो आहे जेको असांजे मुल्क में ईअं थींदो आहे, हिकिड़ो वाक़ियो थींदो आहे, पोइ उन ते वॾियूं जेको आहे कमेटियूं ठहंदियूं आहिनि ऐं उन ते वॾा जेको आहे सो दावा कया वेंदा आहिनि। लेकिन उहे क़ीमती जानियूं जेके उन्हनि जे दिलनि खां पुछो जिन जा नंढड़ा ॿारड़ा मासूम जेके जेके हिन दुनिया में आया, जेके उन्हनि उहे कीअं जेको आहे उन्हनि सां छा कुझु थियो, केर बि जेको उनजो वाली वारिस कोन हो, जंहिं जेको जेके मौजूदु हुआ मथां उहे छॾे उन्हनि खे भॼी विया हलिया। इहो हिकिड़ो वॾी जेको आहे हिकिड़ा कहाणी आहे जेको आहे इनखे ॾिठो वञे त जेको आहे इन में हिकिड़ो तमामु जेको आहे वॾी कार्रवाई थियणु खपे। लेकिन इहो कुझु ॾींहंनि खां पोइ कमेटियूं ठहंदियूं, इन ते उहो थींदी त जेका इन जी असां इन्वेस्टिगेशन था कयूं। उन खां पोइ कुझु ॾींहंनि खां पोइ आहिस्ते आहिस्ते मामिलो थधो थी वेंदो, वरी असां जेको आहे नए जेको आहे सान्य या नए वाक़िए जी जेको आहे जो इंतज़ारु कंदा आहियूं। त उन में जेको आहे तव्हां इहो ॾिठो त भई जेको आहे सो हेतिरो वॾो अस्पताल ऐं ॿियो जो पाकिस्तान जे गादीअ जो शहर, उते जेकॾहिं इहा सूरत हाल आहे त तव्हां ॿुधायो त ॿियनि शहरनि में छा हूंदो। माना इहो ॾिसो त हुन जेको आहे उते केतिरी बि जेको सेनेट कमेटी जेको सिहत जी जेका आहे इन जी आहे पंहिंजो कमेटी आहे, उनजो जेको चेयरमैन आहे आमिर चिश्तीअ जो पंहिंजो बि हिकिड़ो अस्पताल आहे हिते कराचीअ में हिकिड़ो अस्पताल आहे। त हू इन बारे में तमामु घणी सम्झ बूझ रखे थो। त माना इन मां तव्हां अंदाज़ो लॻाए त भई जेको आहे सो उन जेको आहे इन इजलास में जेको आहे सो चए थो त भई जेका तहक़ीक़ाती रिपोर्ट जेका ईंदी उन खां पोइ असां इन ते जेको आहे कार्रवाई कंदासीं। ऐं हुन इहो बि चयो त भई जेको आहे सो जेका उते जेका सेफ्टी आहे जेको आहे NOC उनजो कोन हो, ऐं उन खां अलावा जेको रेगुलेटरी इस्लामाबाद हेल्थ केयर रेगुलेटरी अथॉरिटी आहे
उहा जेका लाइसेंस ॾिए पई अस्पतालुनि क्लिनिक ऐं लेबॉरेटरियुनि खे उन में छा इहा सूरत हाल आहे त भई जेको आहे सो उते पाण पंहिंजी उनजी दफ़्तर ते तक जेको आहे फायर सेफ्टी जी सहूलियत कान्हे का। ऐं ॿी ॻाल्हि त लाइसेंस जॾहिं तजदीद थींदी आहे या उनखे उन में हर शइ ॾिठी वेंदी आहे, भई बग़ैर उनजे ॾिसण जी जेको आहे सो उहा लाइसेंस जी तजदीद जारी हुई। माना इन में इहो ॾिसो त भई जेको आहे उन में तस्वीर या वीडियो जेका जमा कराईंदा उहा जेका सालाना जेका थींदी आहे, जेका इंस्पेक्शन थींदी आहे उन जी जेको आहे उन में हणी ऐं जेको आहे उहो उनखे लाइसेंस जारी कंदा। माना जेको माना जीअं प्रैक्टिकली जेको उनखे जेको अञे जेकी थियणु खपे, जेका उनजी चेकिंग थियणु खपे, उन खां पोइ लाइसेंस जारी थियणु खपे, ईअं कोन हो। इहा ई साॻी सूरत हाल जेका आहे सा हिते कराचीअ में बि जेको आहे ॿारनि जे जेको उन में आहे, इन में अस्पताल में बि इहा ई साॻी सूरत हाल आहे त उते बि जेको आहे सो जेकॾहिं को अहिड़ो वाक़ियो थिए थो त सवाइ हिकु रस्ते जे ॿियो किथे को बि एग्ज़ैक्ट या उनखे ॿाहिरि निकिरण जी जॻह कान्हे का। त उन में जेको आहे तो हिते हाणे जॾहिं इहो वाक़ियो थियो आहे त उन खां पोइ हर जॻह ते हिकिड़ी जेको आहे जीअं हिकिड़ी खलबली मची वई आहे त भई कहिड़े जेको आहे हिते जेको आहे इहा सूरत हाल आहे उते बि आहे। माना हर कंहिंखे होश अची वियो आहे। कुझु ॾींहंनि ताईं इहो हलंदो, उन खां पोइ जॾहिं मामिलो थधो थींदो वरी असां अॻियां हली जेको आहे वरी इंतज़ारु कंदासीं को वॾो वाक़ियो थिए त पोइ वरी जेको आहे वरी नए सिरे सां कमेटियूं ठहनि ऐं वॾे जेको आहे सो कुझु ॾींहंनि ते जेको आहे सेक्रेटरी सिहत खे ऐं हुनखे जेको आहे मुअतल कयोसीं, हुनखे सस्पेंड कयोसीं, उन खां पोइ वरी मामिलो ख़तमु थींदो, वरी उहे साॻिया माण्हू पंहिंजे हिन उहिदनि ते अची वेंदा ऐं वरी उहा ई साॻी सूरत हाल अची वेंदी। असां वटि बसि हिकिड़ी जेका जॾहिं तव्हां इंक्वायरी कमेटी ठही या जेको आहे अहिड़ी जेको आहे इन्वेस्टिगेशन कमेटी, उहा सिर्फ़ु मामले खे थधो करण जे लाइ हूंदी आहे, उन ते कार्रवाई जे लाइ न हूंदी आहे। अॼु ताईं तव्हां ॿुधायो कि जेको आहे सानिया गुल प्लाज़ा वारो जेको वाक़ियो हुन में छा कार्रवाई थी, कुझु बि कोन थियो आहे। त इहे ॻाल्हियूं जेको आहे सो इहो बेकार आहिनि त भई जेको आहे इन ते जेको आहे सो असां वॾी कार्रवाई कंदासीं ऐं उन्हनि खे न छॾींदासीं। ऐं जेको मुस्तफ़ा कमाल इहो चए थो त भई जेको आहे सो असां जेको आहे जेको इन अस्पताल में बाक़ी रस्ता बंदि करे हिकिड़े गेट खुलियल हो जंहिं ते असां गार्ड विहारियो, छो जो ॿारनि जी चोरी पई थी, ॿारनि खे हुतां अगवा पे कयो वियो, इन करे जेको आहे ॿारनि जी सेफ्टीअ जे लाइ इहो कयो वियो। बहरहाल उन खां इन में जेको आहे सो सिहत खाते खां अलावा बि जेको आहे जेके इंस्पेक्शन कनि पिया या जेके ॿिया इदारा आहिनि या जीअं CDA आहे, CDA चए थी असां जेको 2 दफ़ा हिननि खे नोटिस मोकिलियो अथई, जेका रेगुलेटरी अथॉरिटी आहे हेल्थ जे मुतालिक़, त भई तव्हां जेको आहे जेको इहो ॾियो पिया लाइसेंस इन खे चेक कयो ऐं इन में फायर सेफ्टीअ जो प्रॉब्लम आहे। हाणे तव्हां ख़ुदि ॿुधायो त भई जेको आहे उन ते को बि अमल कोन थियो। हाणे सभिनी खे जेको होश अची वियो आहे, पर सिर्फ़ु इस्लामाबाद न, पूरे सभिनी सूबनि जे अस्पतालुनि में जेको आहे मतिलबु ॾिसनि पिया था त फायर सेफ्टी किथे आहे कोन्हे को, हर को पंहिंजे अस्पताल खे ठीकु करण में लॻो पियो आहे। ठीकु आहे माजिद साहब, तव्हां ॿुधी सघो पिया? जी जी बिल्कुलु। माजिद साहब, जीअं फारूक साहब ज़िक्र कयो त असां वटि कमेटीज़ ठहंदियूं आहिनि, जांच थींदी आहे, उन खां पोइ इंक्वायरी खां पोइ उनजो जेको रिपोर्ट जो जेको समप आहे उहो न करे मंज़र आम ते आयो आहे, न ई करे इन्हनि अमलदारनि जे हवाले सां का कार्रवाई थींदी आहे। तव्हां छा था सम्झो गुल प्लाज़ा वाक़े खां पोइ तव्हां ॾिठो त सॼी हुकूमत मुतहरिक थी ऐं काफ़ी सेफ एग्ज़िट जे हवाले सां, फायर सेफ्टी जे हवाले सां काफ़ी ॻाल्हियूं बि थियूं, अवेयरनेस कैंपेन बि हलायूं वयूं, पर बुनियादी तौर ते अगरि ॻाल्हि कजे त हिन वक़्तु जेको पिम्स अस्पताल जो वाक़ियो थियो आहे, तव्हां हुनखे एज़ ए एनालिस्ट कीअं था ॾिसो? तव्हां सम्झो था त सिर्फ़ु इंतिज़ामिया जी लापरवाही जे करे इहो वाक़ियो थियो आहे या अहिड़े वाक़े जा बुनियादी सबब कुझु ॿिया आहिनि? ॾिसो साहिबा, दुनिया में जिथे किथे जेके आहिनि से वाक़िया थी वेंदा आहिनि, ट्रेजिडीज़ थी वेंदियूं आहिनि, एक्सीडेंट थी वेंदा आहिनि, कैलेमिटीज़ बि ईंदियूं आहिनि, पर ॻाल्हि इहा आहे त असां वटि जेके वाक़िया थींदा आहिनि उहे पूरे सिस्टम खे खोले छॾींदा आहिनि। हिन वाक़िए इस्लामाबाद हिकिड़े नंढड़े यूनिट में, इहे असांखे चवंदा आहिनि न तव्हां वॾा सूबा आहिनि ऐं वॾा सूबा असां संभाले कोन था सघूं, त हीउ नंढड़ो यूनिट आहे जेको 28 किलोमीटर या मरबा माइल किलोमीटर या वटेवर, मूंखे ख़बर कोन्हे 28 किलोमीटर आहे या 28 मुरबा आहे समथिंग। सो उन ई नंढड़े हिकिड़े यूनिट में इहा सूरत हाल आहे जंहिंजी हिकिड़ी जेका पाकिस्तान इंस्टीट्यूट ऑफ मेडिकल साइंस में जेका इस्लामाबाद में जेका अस्पताल आहे उनजी 7.5 अरब रुपया बजट आहे, 7.5 अरब रुपया बजट आहे, पर उन बजट जी जेका सूरत हाल इहा आहे जो उन में जेके ॿारड़ा आहिनि उन जी का सेफ्टी का सिक्योरिटी न आहे। बिल्कुलु चवनि था त असांजा दरवाज़ा इन करे बंदि हुआ छो त ॿारड़ा जेके आहिनि से चोरी थी वेंदा आहिनि। ऐं उनखां पोइ जेका सूरत हाल आहे उहा तव्हां ॾिठी त वज़ीर साहिब जेकॾहिं आया आहिनि पंहिंजे जॻह ते, तूं ॻाल्हाइनि कीअं था, माना हिकिड़ी जेका हमदर्दी वारो जेको रवैयो आहे उहो त असांखे कंहिं हुकूमत खां नज़र ई कोन आयो आहे। बाक़ी जेकॾहिं मीटिंग थी जीअं
फारूक साहब ॿुधायो कमेटी जेकॾहिं अनाउंस थी वई कॉन्स्टिट्यूट थी वई उन सां कहिड़ो फ़र्क़ु पवंदो अॻे कहिड़ो फ़र्क़ु पियो आहे जंहिंजे करे असांखे ॿियो ई इंतज़ारु करिणो पवंदो पर इन सवाल तमामु घणा पैदा करे छॾिया हीउ जेको इस्लामाबाद में जेको सेफ सिटी जो प्रोग्राम हो उहो केॾां वियो मुल्क में जेकॾहिं तव्हांजो नंढड़ो यूनिट आहे ऐं उनखे तव्हां वटि सेफ सिटी जा बि अरबे रुपया अचनि था त पोइ ॿार कीअं था उतां चोरी थी वञे ऐं उन्हनि ॿारनि खे केरु दिलासो ॾियण वारो कोन्हे न इन बजट खां अलावा बि इन बजट खां अलावा बि उते जेका करप्शन आहे उहा मैसिव क़िस्म जी करप्शन आहे जीअं माना कोई माण्हू इस्लामाबाद में को डॉक्टर अगरि हाउस जॉब करणु थो वञे चाहे थो त मां जेको आहे सो पिम्स में ॿारनि जे वार्ड में किथे जेको आहे सो हाउस जॉब कयां उन खां रुॻो रिश्वत वरिती वेंदी आहे 2-2, 3-3 लख रुपया रुॻो मुंहिंजी एंट्री लाइ जेका फ्री में थियणु खपे इन खां सवाइ ॿियूं रिश्वतूं उहे अलॻि आहिनि माण्हुनि वटि जेका आहे सा वेहण जी जॻह कॾहिं उते माण्हू जेके आहिनि से वणनि जे हेठां वेठा आहिनि ऐं उन्हनि खे जेको आहे सो जेके उन्हनि जी फैमिलीज़ आहिनि उहे परेशान आहिनि ऐं अहिड़ा जाम वाक़िया जेके आहिनि से हींअर इमरान खान आयो तॾहिं बि उते जेके बुनियादी शयूं हुयूं उहे मौजूदु कोन हुयूं हाणे तव्हां मूंखे ॿुधायो हीउ जेको सॼे सिस्टम खे जेको हिन एक्सपोज़ कयो आहे इन ते तमामु घणा सवाल पैदा कया आहिनि त असांजे मुल्क में माना हिन जो मतिलबु आहे न नंढा यूनिट हली सघनि था न नंढा सूबा हली सघनि था असांखे रोज़ रोज़ मिसाल था ॾियनि सूबा वॾा थी विया आहिनि आबादी वॾी थी वई आहे हे त तव्हां हिकु नंढे शहर खे नथा संभाले सघो न को नंढड़ो शहर जेको तव्हांजो नंढे में नंढो यूनिट आहे त आख़िर हिन मुल्क में कहिड़ो सिस्टम अचणु खपे जेको सिस्टम कमु करे फंक्शन करे ईअं थो लॻे ॼण सॼा जेके सिस्टम आहिनि उहे फंक्शन लेस आहिनि उहे कमु ई कोन था कनि मसइलो इहो आहे त असां वटि अकाउंटेबिलिटी आहे का इन्हनि खां केरु पुछण वारो आहे कोन डॉक्टरनि खां केरु पुछण वारो आहे कोन हुते जेके माण्हू अचनि था ऐं जेके एडमिनिस्ट्रेटर आहिनि उहे क्वालिफाइड ई कोन्हे उन्हनि खे परवाह ई कोन्हे हिकिड़ो सेक्रेटरी खे असां लाथो ॿिए अहिड़े सेक्रेटरी खे रखियोसीं जंहिं सेक्रेटरी ते नेब जा केस मौजूदु आहिनि हाणे तव्हां मूंखे ॿुधायो इहो त हुकूमत जो जेको आहे रवैयो वज़ीर साहब जेको आहे उहो वेठो आहे पंहिंजो कराची में ऐं चए थो आऊं आहे ई कोन अरे बाबा तूं आहे ई कोन ही इस्लामाबाद उहा जॻह आहे जिथे वज़ीरनि मुशीरनि सुप्रीम कोर्ट सदर वज़ीर आज़म ऐं उन्हनि सभिनी जा घर आहिनि ऐं उहे सभिनी फैमिली सां उते रहनि था हीउ उमेश जो इहो हाल आहे जेको असांखे मिसाल ॾींदा आहिनि जंहिंजे करे इन सॼे जेको वाक़ियो आहे हिन सिस्टम जी जेका आहे से कली खोले छॾी आहे ऐं इन कली खोलण खां पोइ इलाही सवाल पैदा थिया ॾिसो सिस्टम खे ही मुल्क के जेकॾहिं हिन संभालींदा कोन इन सिस्टम खे सही फंक्शन कोन कंदा त अॻिते हालतूं अञा ख़राब थींदियूं अॻिते वरी ॿिया जेके आहिनि से अहिड़े क़िस्म जा वाक़िया पैदा थींदा तंहिंजे करे गवर्नेंस जेका आहे उहो उन ते ध्यानु ॾियणु खपे हीअ जेके रोज़ असांखे नयूं नयूं ॻाल्हियूं ॿुधाईंदा आहिनि नया तरीक़ा ॿुधाईंदा आहिनि इहा ॻाल्हि वाज़े थी थिए त इन जो ऑब्जेक्टिव गवर्नेंस सां आहे गवर्नेंस खे बहितर कोन था करणु चाहिनि अगर जेकॾहिं गवर्नेंस सां बहितर कनि असांखे इस्लामाबाद जी गवर्नेंस बहितर करे ॾेखारे रोज़ असां दोस्त जेके आहिनि त इस्लामाबाद में जेको गार्बेज आहे उहो ॾेखारींदा आहिनि त उहो इस्लामाबाद में केतिरो उते सफ़ाई कान थी थी उते लोकल सिस्टम मौजूदु कोन्हे उते लोकल एडमिनिस्ट्रेशन अच्छा वाजिद साहब तव्हां छा था सम्झो त असांजे मुल्क जे अंदरि जीअं जी रिपोर्ट बि थियो आहे त कराची जी बि वॾियुनि अस्पतालुनि जे अंदरि जेके सेफ एग्ज़िट न आहे न ई उते के फायर सेफ्टी जे हवाले सां जेके बुनियादी शयूं थियनि थियूं उहे मुकमल आहिनि त तव्हां छा था सम्झो त हुकूमत अवाम खे बुनियादी सिहत जी सहूलियत ॾियण त पंहिंजी जाइ ते पर अस्पतालुनि जे अंदरि हेॾी वॾी सिहत जी बजट आहे हालांकि सिहत जो सब्जेक्ट 18 तरमीम खां पोइ सूबनि जो सब्जेक्ट आहे उनजे बावजूदि बि हिन वक़्त ताईं इहो फेडरल अगरि इन वज़ारत खे कंटिन्यू करे पई त उनजो आउटपुट छा आहे उनजी कारकर्दगी छा आहे हिन वाक़े खां पोइ तव्हां सम्झो था त मुस्तफ़ा कमाल साहब जेको अक्सर नए सूबे जी ॻाल्हि कंदो आहे ऐं जेको आहे गवर्नेंस जी ॻाल्हि कंदो आहे तव्हां छा था सम्झो अख़लाक़ी तौर ते हिन वक़्त ताईं खेसि इस्तीफ़ा ॾियणु घुरिजे हा ऐं जीअं पाण हुन चयो आहे त आउं एहतिसाब लाइ हाज़िर आहियां पर तव्हांखे लॻे थो त इस्तीफ़ा त परे जी ॻाल्हि आहे शर्मिंदगी जो हिकिड़ो लफ़्ज़ बि असां हिन वक़्त ताईं न ॿुधो आहे वज़ीर आज़म जी सतह ते जांच कमेटी त ठही चुकी आहे पर छा इन ॻाल्हि जी गारंटी आहे त मुस्तक़बिल में अहिड़ा वाक़िया कोन थींदा ऐं सेफ्टीज़ जे हवाले सां चाहे उहे इमारतूं हुजनि चाहे उहे अस्पतालूं हुजनि हुकूमत इन ते कमु कंदी हिन वक़्त ताईं तव्हांखे को मैकेनिज़म ठहंदे नज़र अचे थो का गवर्नमेंट जी का विल नज़र तव्हांखे अचे थी ॾिसो पहिरीं ॻाल्हि त मुस्तफ़ा कमाल वज़ीर त सिहत जो आहे पर सिहत वारो कमु त हुनखां वरितो ई कोन पियो वञे असां 2 महीननि खां ॾिसूं पिया उहो कहिड़ी कंपेन ते लथल आहे हुनखे बि असाइनमेंट ॾिनल आहे हुनजी असाइनमेंट ते लथल आहे सिहत जी हुनखे कहिड़ी ख़बर हाणे पटेल साहब बयानु ॾिनो त हू हिकिड़ो मिंट
जेको आहे सो राति जो सुकून सां कोन सम्झो जॾहिं हू सिहत जो वज़ीर हो। हाणे हीअ इमरान 24 कराची में वेठो आहे ऐं कराची में कैंप ऑफिस लॻायो, सॼो ॾींहुं एक्टिविटीज़ हुनजा सूबा ठाहिण, नंढा यूनिट ठाहिण, मीडिया सां ॻाल्हाइण, हर मीडिया बि इन खे घुराए। पर इन सवाल मुस्तफा कमाल ऐं ख़ासि करे MQM पाकिस्तान ते घणा पैदा करे छॾिया आहिनि। पंजाब में सवाल पिया थियनि त ही सिंध न आहे, ही कराची न आहे। जी इहो मतिलबु आहे त हिननि माण्हुनि कराची जो इहो हाल कयो आहे। हिननि माण्हुनि कराची में जेका हुकूमत कई आहे उन जो नतीजो आहे त कराची ते सवाल था थियनि। हिननि माण्हुनि जेके सिंध में जहिड़े क़िस्म जी सियासत कई आहे उन जे करे अॼु कराची ते बि सवाल था थियनि। बाक़ी तव्हां सवाल कयो आहे त ख़ासि करे सेफ्टी मेयर जे हवाले सां ॾिसो, असांजे मुल्क में असीं मुसलमान आहियूं, हिन जो नज़रियो बि अलॻि आहे, करप्शन अलॻि आहे, पर असां वटि जी प्रॉपर ड्रिल थियणु खपे। ऐं कुझु वक़्तु ॿाहिरि बि रहियो आहियां त उते हर इदारनि में हिकिड़ी ड्रिल थींदी आहे। ड्रिल जो मतिलबु आहे त उते हिकिड़े क़िस्म जी जेका आहे सा एक्सरसाइज़ कई वेंदी आहे। भई तव्हां ज़िलज़िलो आयो त उनजी एक्सरसाइज़ कई वञे, अर्ली वार्निंग सिस्टम मौजूदु हूंदा आहिनि ऐं उते हर डिपार्टमेंट जो पंहिंजो स्टाफ मौजूदु हूंदो आहे। असां वटि त अहिड़े क़िस्म जी ड्रिल सालनि में कोन थींदी आहे। जी बिल्कुलु इदारनि में ड्रिल कान थींदी ऐं उनजी एक्सरसाइज़ कान कई वेंदी त ख़बर की पवंदी त सिस्टम तव्हां वटि आहे, उहो कमु बि करे थो या न। इहो सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु असांजी शायदि इस्लामाबाद जो मसइलो न हुजे, इहे ॿियनि अस्पतालनि में बि इहो मसइलो आहे ऐं उन में हुकूमत बुरी तरह नाकाम वई आहे। ॻाल्हियूं खूब घणियूं था कनि ऐं पंहिंजा ॿार जेके आहिनि से उहे ॿाहिरि था हली वञनि, ग़रीब जेके हुते इलाज कराइनि था। तव्हां सोचो उहे मायूं जेके उन्हनि चयो आहे त असांखे 4-4 साल 5-5 साल ॿार कोन थियो, हिकिड़ो ॿार थियो, उन खे तव्हां साड़े छो। हाणे तव्हां मूंखे ॿुधायो त इहा जेका हिन मुल्क खे अलाह ख़ैर करे, हीअ असांजे माण्हुनि खे हिननि खे बददुआऊं न लॻंदियूं। इहे जेके हुक्मरान आहिनि हिते जा, तव्हां करियो छा पिया? तव्हां मिसकीन ग़रीब माण्हुनि खे जेको आहे सो उन जूं बददुआऊं पिया करो। गवर्नेंस ते कंहिं बि क़िस्म जी का तवजा न आहे ऐं माण्हू जेके आहिनि से उहे मरनि पिया। उहे इस्लामाबाद असांजे कैपिटल में अहिड़ी हालत आहे, सूरत हाल आहे, सोचो त ॿियनि तमामु अफ़सोसनाक सूरत हाल आहे। शकील साहब, तव्हां पिम्स वाक़िए जे हवाले सां हिन वक़्त ताईं जेका कारकर्दगी ॾिसो पिया, वज़ीर आज़म नोटिस वरितो आहे, जांच कमेटी बि ठही आहे, पर बुनियादी तौर ते हिन मसइले खे जीअं हुकूमत एड्रेस करे पई, तव्हांखे लॻे थो त 2-3 ॾींहंनि खां पोइ को नतीजो ईंदो इन वाक़िए जो ऐं को एहतिसाब थींदे तव्हांखे नज़र अचे थो? बिल्कुलु बि न। अहिड़ी जेका जांच आहे उनजो को नतीजो कोन निकिरंदो, इहो सिर्फ़ु ॾेखावो आहे। नंबर 1। नंबर ॿी ॻाल्हि इहा आहे त जेको उते ताक़तवर DG आहे हेल्थ जो, उहो अञा ताईं बरक़रार आहे। थोरी जो सेक्रेटरी हटाए वियो, उसूलनि ते ईअं हुजणु खपे हा त जेका अणधुरिया ऑफिसर हुजनि 3 या 4, ख़ुदि वज़ीर आज़म जी पंहिंजी वज़ीर आज़म इंस्पेक्शन कमीशन मौजूदु आहे, उनखे हुननि कोन ॾिनो आहे। हिन जो मतिलबु आहे त हुकूमत कंहिं न कंहिं ताक़तवर माण्हू खे बचाइण थी चाहे। ऐं ॿी ॻाल्हि इहा आहे त जंहिं माण्हू खे हिननि जांच जो सरबराह मुक़ररु कयो आहे, उहो ख़ुदि नेब जे केतिरनि ई केसनि में मुलविस आहे। त हाणे तव्हां मूंखे ॿुधायो त उनजी हुकूमत जी संजीदगी छा? हुकूमत संजीदगी आहे त उन महिल फौरी तौर ते जेका CCTV आई आहे उनजे आधार ते 3 माण्हू CCTV ॾिसी उन महिल फौरी कदम खणी कुझु माण्हुनि खे सस्पेंड करे, कुझु माण्हुनि खे चौकास नोटिस जारी कंदा। बसि इहो आहे त वफ़ाक़ी वज़ीर मुस्तफ़ा कमाल, छाकाणि त उनखे सिंध खे नुक़सानु पहुचाइणो आहे, उनखे सिंध में पी करे हथियारबंदी खणी जेको आहे हमला करण जी जो उनखे आहे इहो छूट मिलियल आहे, त उनखे कुझु न चवणो आहे। बाक़ी तव्हां इहो सेक्रेटरी कटायो, ॿियनि खे कटायो कयो। हाणे तव्हां ॾिसो त इहो सभ खां वधीक जेको ॿियो ख़ौफ़नाक पहिरियों थियण वारो आहे इहो थियण वारो आहे। हाणे मुस्तफ़ा कमाल इन पंहिंजी जेका नाकामी आहे इनखे लिकाइण लाइ हू हाणे तासुब जो सहारो वठंदो ऐं तासुब जे सहारे वठंदे जेके पिम्स में मुलाज़मत कनि था, उहो पंजाब जे मुलाज़िमनि खे कुझु कोन कंदो, खैबर पख्तूनख्वा कुझु न कंदो। इहो ॿीहर तासुब परस्त शख़्स उते जेके सिंध जे डोमिसाइल ते उते जेके मुलाज़िम वठी अचनि, भले उहो ॿाहिरि चौकीदार हुजे, भले उहो को OT टेक्नीशियन हुजे, उहो भले को एक्सरे टेक्नीशियन हुजे, लेकिन ही तासुब परस्त शख़्स उन जे कंदो ऐं पोइ इन जी आड़ में इहो नुक़सानु पहुचाईंदो ऐं इन जी ॿी का बि एजेंडा कोन्हे। जांच करणी हुजे वज़ीर आज़म पंहिंजी इंस्पेक्शन टीम खां कराए न, ख़बर पइजी वञे न त केरु हिन में मुलविस आहे। जे न आहे त सेक्रेटरी इस्टेब्लिशमेंट खे चवे उहो करे, सेक्रेटरी कैबिनेट डिवीजन खे चवे। हे जेका एरिया ऑफिसर जेको ख़ुदि केतिरनि ई नेब जे केसनि मुलविस आहे, जेको मुलविस आहे उहो रिपोर्ट ईंदो, जेको मुस्तफ़ा कमाल हुनखे चवंदो न, या जेको हटायल वफ़ाक़ी सेक्रेटरी असलम गोरी उहो हुनखे चवंदो। त हुकूमत इन मामले में का बि संजीदा न आहे। हीअ सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु ॾेखावो आहे
ऐं इहो नज़लो घुमी फिरी सिंध सां तालुक़ रखंदे हिकु मुलाज़िम आहिनि, उन्हनि ते थींदो, पोइ ही उन्हनि खे सस्पेंड कराईंदो, टर्मिनेट कराईंदो। अल्टीमेटली जीअं कोर्ट कासिम ऐं केपीटी में हिननि MQM पंहिंजा सभु माण्हू पाकिस्तान जे अंदरि आहिनि, पाकिस्तान खां ॿाहिरि आहिनि, परॾे उहो पोइ उते पूरी भरमार करे भर्तियूं करे रवाना थींदो, हथ साफ़ करे। असां त जांच करे छॾी, 8 मुलाज़िमनि खे टर्मिनेट करे छॾियो, हेतिरो शौकात नोटिस कयो, कंहिंजो प्रोमोशन कया। लेकिन जेके असुल ज़िम्मेदार आहिनि, नर्सरी जे अंदरि केरु हो, नर्सरी कंहिंजी ज़िम्मेदारी हुई? इनक्यूबमीटर जेको हो जी जेका गैस आहे, उहा त गैस हर 8 कलाक में चेक थींदी आहे, हर 8 कलाक खां पोइ उन खे चेंज बि कयो वेंदो आहे। तो कहिड़ो माण्हू उते मौजूदु जो इनक्यूबमीटर खे ॾिसे पियो, उन जे ॿारनि खे गैस मिले पई, हिन मतिलबु इहे सभु लापरवाही हुई। ऐं बाहि लॻी आहे त हिकिड़ी छोकिरी उते बीठी आहे, जंहिं पंहिंजे जेको उनखे भाइटियो पैदा थियो, उहो खणी भॼी, उनखे बचायो, ॿिया किथे हुआ? मुस्तफ़ा कमाल खे त मुस्तफ़ा कमाल कराची में बीह करे तकरीर पियो करे त असां हथियार खणी जेको आहे सूबा ठाहींदासीं, न त माण्हू मारींदासीं। मतलब हुन माण्हू खे निशे जी फुर्सत। ठीकु आहे, तव्हां सम्झो था त हिन जो एहतिसाब न थींदो। हिकिड़ो जुमिलो, सिर्फ़ु हुन वटि 2 इस्पतालूं, सिर्फ़ु पोली क्लिनिक ऐं पिम्स, उहो माण्हू नथो संभाले सघे। ऐं वफ़ाक़ी सरकार जो पुठी टपे थी, इन खां वधीक ॿियो वफ़ाक़ी सरकार जी कहिड़ी नाकामी आहे? ठीकु आहे, वरी महिरबानी शकील ऐं सभु तव्हांजी। माजिद मक़सूद साहब तव्हांजी बि वरी महिरबानी, तव्हां वक़्तु ॾिनो। फारूक साहब तव्हांजी बि वरी महिरबानी, तव्हां प्रोग्राम में शामिल रहिया। नाज़रीन, महिमाननि जी गुफ़्तगू तव्हां ॿुधी। डिबेट में फ़िलहाल एतिरो ई, ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।